નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ પર વિદ્યાર્થી મિત્રો આજે આપણે ધોરણ આઠ વિષય હિન્દી તારીખ ત્રણ બે બે હજાર ચોવીસના રોજ લેવાયેલ પ્રશ્ન બેંકનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આ વિડીયોમાં જોઈશું તો જોઈએ સૂચના હર એક પ્રશ્ન કે પાંચ વિભાગો મેં કોઈ એક વિભાગ ચૂનીએ પરિચ્છેદ કો પડ કર સમજતે હે વિભાગ એક પ્રશ્ન એક પરિચ્છેદ કો કર પ્રશ્નો કે ઉત્તર લીખીએ तो ये पैराग्राफ पर थी तुम्हारे सवाल ना जवाब आप रहे तो जो ये पहलो सवाल नीचे दिए गए शब्दों का समानार्थी शब्द परिच्छेद में से ढूंढिए उपयोग तो इस्तेमाल ज्ञानी तो ज्ञानवान त्यार बाद भी जूछे निरंतर अभ्यास शब्द का अर्थ स्पष्ट कीजिए निरंतर अभ्यास शब्द का अर्थ है सतत और लगातार प्रयास या सीखने की क्रिया त्यारा त्रीजू रस्सी रगड़ने से कठोर पत्थर पर भी निशान बन जाते हैं इसका आशय लिखिए रस्सी रगड़ने से कठोर पत्थर पर भी निशान बन जाते हैं का आशय है कि प्रतिस्पर्धा और मेहनत से भले ही स्थितियाँ कठिन हो परंतु उच्च स्तर पर पहुँचना संभव है चौथो सवाल थे किसी भी विषय में कुशलता कैसे प्राप्त कर सकते हैं किसी भी विषय में कुशलता प्राप्त करने के लिए विद्यार्थी को सतत प्रयास करना निरंतर अभ्यास करना और उस विषय में रुचि बनाए रखना आवश्यक है पांचमू छे उपरयुक्त परिच्छेद का योग्य शीर्षक लिखिए उपरयुक्त परिच्छेद का योग्य शीर्षक है निरंतर अभ्यास ज्ञान और कुशलता की कुंजी त्यार विभाग बे પ્રશ્ન એક પરિચ્છેદ કોપટ પર પ્રશ્નો કે ઉત્તર લીખીયે તો એમાં તમારે પરિચ્છેદ પરથી સવાલના જવાબ આપવાના રહેશે તો જોઈએ પેલો સવાલ इंसान सफलता कैसे प्राप्त कर सकता है इंसान को सफलता प्राप्त करने के लिए श्रम करना होता है बिना मेहनत के सफलता का स्वाद कभी भी नहीं चखा जा सकता। त्यार बिजु। पक्षियों को उड़ना क्यों सिखाया जाता है पक्षियों को उड़ना सिखाया जाता है ताकि वे अपना पालन पोषण खुद कर सके खाने पीने के लिए बाहर जा सके त्यार तीजो सवाल से मनुष्य श्रम कैसे શ્રમસે ક્યાં ક્યાં પ્રાપ્ત કરતા હે તો જવાબ તમે જોઈ શકો છો ત્યારબાદ બીજું છે પરિચ્છેદ કે લઈએ શીર્ષક ડીજીએ તો ઉપરુક્ત પરિચ્છેદ કે ઉચિત શીર્ષક શ્રમ સફળતા કી પહેલી કુંજી ત્યારબાદ વિભાગ ત્રણ છે એમાં પણ પેરેગ્રાફ છે એ પરથી તમારે સવાલ જવાબ આપવાના રહેશે તો જોઈએ हम पर किस मातृभाषा का ऋण है हम पर माता का ऋण हमें क्यों अदा करना चाहिए माता का ऋण हमें इसलिए अदा करना चाहिए क्योंकि वह हमें जन्म देती है हमें पुष्ट करती है और हमें अपने भावनाओं को प्रकट करने की शक्ति देती है त्रिजु किस व्रत का पालन करना अत्यंत कठिन है मातृभाषा की सेवा में तत्पर हो जाना एक कठिन व्रत का पालन है चौथू किसे देशभक्त नहीं कहा जा सकता जो अपनी मातृभाषा का तिरस्कार करता है उसे देशभक्त नहीं कहा जा सकता ત્યારબાદ પાંચમું છે ગધ્યાંશ કો ઉપરુક્ત શીર્ષક દીજિયે તો ગધ્યાંશ કે લી ઉપયુક્ત શિક્ષક હે માતા માતૃભૂમિ ઓર માતૃભાષા ઋણ સેવા કા મહત્વ ત્યારબાદ વિભાગ ચાર છે એમાં પણ પેરેગ્રાફ પરથી સવાલના જવાબ આપવાના છે तो जो ये, एक अच्छा जंगल क्या कहलाता है एक अच्छा जंगल जैविक भंडार घर कहलाता है जंगल को ज्यादा छाटते उन पौधों का नष्ट होने का खतरा होता है जो बाद में बहुमूल्य हो सकते हैं त्रीजु थे पर्यायवाची शब्द लिखिए जंगल बहुत तो पर्यायवाची शब्द थे वन अत्यधिक त्यारे चौथों જંગલ કો નષ્ટ કરવાસે ક્યા નષ્ટ હોતા જંગલ કો નષ્ટ કરવા છે કોઈ ભી જરૂરી વસ્તુ નષ્ટ હો સકતી હૈ જો ખાને ઔષધીય ઉપયોગ યા અન્ય ઉપયોગો કે લી ઉપયોગી હોતી હૈ પાંચ મુ છે પરિચ્છેદ કો ઉચિત શીર્ષક દીજે જંગલ જૈવિક ભંડાર ઘર ત્યારબાદ છે વિભાગ પાંચ તો એમાં પણ સવાલના જવાબ છે એ તમારે આ રીતે આપવાના રહેશે તો વિદ્યાર્થી મિત્રો તારીખ ત્રણ બે બે હજાર ચોવીસના રોજ લેવાયેલ ધોરણ આઠ વિષય હિન્દીની ઓરિજિનલ પ્રશ્ન બેંકનું સોલ્યુશનની પીડીએફ જો તમારે મેળવવી હોય તો આપણી એપ્લિકેશન પરથી મેળવી શકાશે એપ્લિકેશન પ્લે સ્ટોર પરથી ડાઉનલોડ કરી પીડીએફ મેળવી શકો છો અથવા તમારે જો વોટ્સએપ પરથી પણ પીડીએફ પ્રાપ્ત કરવી હોય તો નીચે આપેલ વોટ્સએપ નંબર પણ ક્લિક સંપર્ક કરી પીડીએફ મેળવી શકો છો ત્યારબાદ છે પ્રશ્ન બે પ્રશ્નો કે ઉત્તર લીખીએ पहलू है डायरी के लिए हिंदी में किन किन शब्दों का प्रयोग किया जाता है तो डायरी के लिए दैनदीनी और दैनिक दोनों शब्दों का प्रयोग किया जाता है बीजू से लोगों ने भगवान को किस प्रकार बांट लिया त्यारबाद त्रीजू छे बड़े लोगों के लक्षण कौन कौन से हैं? त્યારબાદ ચોથું છે સમુદ્રને કેસા રૂપ ધારણ કર્યા છે ત્યારબાદ પાંચમું છે चट्टानोंની પ્યાસ કઈસે બુઝાઈ જા સકતી છે ત્યારબાદ વિભાગ 2 માં પેલું ਕਿਸને કભી હાર નહીં માની હે સમુદ્રી તુફાનો સે માનવને કભી હાર નહીં માની હે આજ સિંધુને ક્યા ઉગલા હે आज समुद्र ने जहर उगल दिया है त्यार बाद त्रिजू से कबीर साईं से कितना मांगते हैं त्यार बाद चौथू कच्छ की शेर इकाई के लेखक का नाम लिखिए तो हरेश धोलकिया त्यार बाद पांचवू किसकी मुस्कान को कोई रोध नहीं पाएगा त्यार बाद थे विभाग त्रण मा पेलू इंदिरा गांधी ने अपना राजनीतिक गुरु कैसे माना श्रीमती इंदिरा गांधी शास्त्री जी को अपना राजनीतिक गुरु मानती थी त्यारबाद बीजू कबीर ने साई शब्द का प्रयोग किसके लिए किया है कबीर ने साई शब्द का प्रयोग भगवान के लिए किया है रहीम किसको बड़ा मानता है रहीम नम्रता का महत्व जानते हैं इसलिए वे उसे बड़ा मानते हैं जो बड़ा होकर भी कभी अपनी बड़ाई नहीं करता त્યારબાદ ચોથું કવિ કે હૃદય મે આજ ક્યા ઉઠા હે કવિ કે હૃદય મે આજ ભાવનાઓ કા જ્વાર ઉમંડ પડા હે પત્ર લખને વાલે કા પતા કિસ ઓર لکھا જાતા હે પત્ર મે સબસે ઉપર બાઈ ઓર અપના પૂરા પતા ઓર દિनांक લિખે विभाग विभागचार पहलू कवि पतवार को किस ओर घुमाने को कहते हैं कवि पतवार को तूफानों की ओर घुमाने को कहते हैं बिना सोचे काम करने से क्या होता है उसे पछताना पड़ता है जो बिना सोचे काम करता है त्रिजु शास्त्री जी ने अपनी पढ़ाई क्यों छोड़ दी शास्त्री जी ने बापू से प्रभावित होकर अपनी पढ़ाई छोड़ दी थी त्यार बाद चौथों अंजार में किसकी समाधि है अंजार में जैसल तोरल की स्मृति सम्रुत, में बना मंदिर दर्शनीय है पाँचवा मत बाटो इंसान को कविता के किन किन धर्मोस्थानों के नाम समाविष्ट है तो मत बाटो इंसान को कविता में मंदिर मस्जिद और गिर गिरजा गिरजाधर आदि के रूप में धर्म स्थानों के नाम समाविष्ट है त्यार विभाग पांच पहलू उजाले को बंदी बनाने का क्या अर्थ है बीजू, शास्त्री जी की जीवन भर किसके आदर्श पर चलते रहे त्यारामे कुटुंब समाय का अर्थ क्या होता है चौथू अधंड में साहसो का अर्थ क्या है पांच मु रेगिस्तान की झांकी कहाँ से होती है तो काला पहाड़ पर चढ़कर रेगिस्तान की झांकी होती है से प्रश्न त्रन पत्र लेखन कीजिए पहलू से ग्रीष्म की छुट्टियों में अपने मित्र को अपने गांव आमंत्रित करने करने हेतु पत्र लिखिए बाद विभाग बे माँ भी जो पत्र थे आपने की हुई किसी यात्रा का वर्णन करते हुए अपने मित्र को पत्र लिखिए बाद विभाग त्रन अपने स्कूल की किसी समस्या के बारे में प्रधानाचार्य को पत्र लिखिए त्यारोथो छुट्टी के लिए प्रधान अध्यापक को पत्र लिखिए। त्यार बाद त्यार्चव स्वास्थ्य अधिकारी को गंदगी के बारे में शिकायत पत्र लिखिए। ત્યારબાદ કા માતૃભાષા મેં હિન્દી મેં હિન્દી મેં માતૃભાષા મેં અનુવાદ કીજે તો અહીં તમને એક પેરેગ્રાફ આપેલો છે એનો તમારે હિન્દી ભાષામાં અનુવાદ કરવાનું છે એ જ રીતે બીજા વિભાગમાં પણ એવો ગુજરાતીમાં પેરેગ્રાફ આપેલો છે તેનો પણ તમારે હિન્દીમાં અનુવાદ આવી રીતે કરવાનું છે थे प्रश्न पांच निम्नलिखित वाक्यों में से अव्यव छांटकर उसका भेद लिखिए पेलु राम के साथ लक्ष्मण भी वन में गए साथ नीरव देविका और मीना गांधीनगर गए और अरे क्या बात करते हो अरे चौथों अंजना सोनू के पीछे बैठी है पीछे आज मैंने बहुत कम खाना खाया आज तो विद्यार्थी मित्रों तारीख त्रन बे बेहजार चौबीस ધોરણ આઠ વિષય હિન્દીની જે ઓરિજિનલ પ્રશ્ન બેંક છે તેનું સંપૂર્ણ સોલ્યુશનની પીડીએફ મેળવવા માટે એપ્લિકેશન આજે જ ડાઉનલોડ કરો અને એપ્લિકેશન પરથી મેળવી શકો છો પીડીએફ ત્યારબાદ જો વોટ્સએપ પર તમારે પીડીએફ મેળવવા માગતા હોય તો નીચે આપેલ નંબર પર કોન્ટેક કરી પણ પીડીએફ મેળવી શકો છો વિભાગ બ વ નિર્ધન હે ફિર ભી ઉદાર હે ભી અરે ઉસે મત ઉઠાવો અરે લડકા આયા ઓર તુરંત વાપસ ચલા ગયા ઓર त्यारोथू सब ईदगाह की ओर चले की गाड़ी धीरे धीरे चल रही थी धीरे धीरे विभाग तरन, बस तुरंत चल पड़ी तुरंत मेरे घर में सामने मंदिर है सामने काजल स्कूल नहीं आई क्योंकि वह बीमार है क्योंकि शाबाश इसी तरह आगे बढ़ते रहो आगे दादाजी कम सोते हैं कम या आज बहुत खुश है आज डॉक्टर ने कहा है कि मैं जल्दी ठीक हो जाऊँगा जल्दी अरे आप यहाँ कैसे अरे अचानक पानी बरसने लगा अचानक जय और विजय दिव्या है दिव्या के भाई है और त्यार विभाग पांचवा वे पेड़ के नीचे खड़े थे के विमान धीरे-धीरे उतरा धीरे-धीरे लड़का चाचा के साथ आया साथ पंकज बहुत बोलता है बहुत देविका और महेश्वरी सगी बहन है और तो विद्यार्थी मित्रो मित्रों ફરી મળીશું નવો વિડિયો નવો સોલ્યુશન સાથે ત્યાં સુધી વિડિયો ગમ્યો હોય તો લાઈક કરો ચેનલ પર નવો હોય તો ચેનલને સબ્સ્ક્રાઇબ કરો તથા તમારા મિત્રોને વિડિયો શેર કરો